ये गर्मी होण का डाले को न चलूं, हिंदू डोलिया। हाँ। करके औकात में रोकी, मन में दुख रो लिया। भाभी के बोलना का अपने तन में शेर चढ़ो लिया। न्यू बोल्या, "अरे पैसा दे लो, तले कोई न्यू। न्यू बता, मैंने ब्याह भी करे कोई लिया।" न्यू बोल्या, "क्या मिल जाएगा तेरे चंद्रगुप्त का?" ये बोल के शेर चढ़ो गया। वरना जो हमारा शक है ना, वो सच्चा है। बोला, "महाराज, एक बात बता दो कि मैं थारे आसरे अपना गुजारा कर रहा हूँ, टाइम पास कर रहा हूँ। मेरे बाप ने," सुनो जी, सुनो, सुनो जी, "कि मेरे बाप ने 200 रुपये के बदले आपके यहाँ मेरे को गिरवी रखा था। 12 साल का अरसा गुजर गया, मेरे बाप दो-दो से दिन होए और मैं अपने घर को नहीं जा सका। और थाम भी बताओ, मैं ब्याह क्यों करा नहीं?" और जब थारा ब्याह होया था, ये न्यू होया था। हम जिस दिन म्हारे ब्याही थी, ब्याही थी, अरे जोड़े अपने म्हारे कुणबे की घणी पाई थी। पाई थी। सब कुणबे का चाव चढ़्या जब थाम चाल्या आई थी। अर जिंदगी भर ना भूल सके, थाम इतना दिन आई थी। दादा किशन। अर न्यू बता दे, यो ब्याह शादी और जीवन मरण ने, न्यू बता राखे कौन लोग। ब्याह शादी, जीना मरणा, इसको कोई छुपा नहीं सकता। राइट बात। अरे क्या बात है जी। मैं आपके सहारे, आपके घर पे ये गुजारा कर रहा हूँ, और मैं करूँ, क्या करना चाहिए? पाही, पाही का मतलब होता है नौकर, गुलाम। पाही का मतलब होता है नौकर, यानी कि गुलाम। रे मैं पाही बन के, पाही बन के करूं गुजारा, हुक्म गुजारा हो से, हो से, जित भेजो उड़ै चल्या जा, टेम प्यारा हो से, टेम प्यारा हो से। और भूख प्यास में मर के, मर के जब कदे खाणा हो से, हो से, चल के करूं आर लगे, सके खाणा हो से, सके खाणा हो ऐसा है, देखो, सुनो, सुनो, अब बोलो, ताल भी आ जाएगी। मास्टर जी की गेल ड्यूटी पर चल रहा। ठीक है। मजा जी कर गया था, और कुछ नहीं। अरे ना, मजा आ रहा। मेरा है क्या? ना, ना, बताओ भाई। मैं अमृतसर, मैं अमृतसर जान लग रहा था, और नींद आ नहीं लग रही थी। हाँ। और टाइम पास हो नहीं रहा था, और रागनिया की रंग काट का मामला आ गया। अच्छा। और मास्टर जी की सुनील दुजानी की एक रंग काट आ गई। ठीक है भाई, रंग तो था ही। वो स्वर्ग में भाई, हम नरक में हाँ। लेकिन है ना, भाई साहब ने बढ़िया ढाल लंका लगाई। ठीक है, फिर मखा, फिर दूसरी रंग काट स्यामी आई, बाली शर्मा की। हाँ। मखा बाली शर्मा की तो बड़ी तगड़ी आवाज है। हाँ। एक रंग काट उनकी स्यामी आई।